हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। आप सभी लोग कैसे हैं? उम्मीद कर रही हूँ आप लोग स्वस्थ होंगे, मस्त होंगे, अच्छे से होंगे। दोस्तों, आप सबको मेरी तरफ से बसंत पंचमी की ढेर सारी शुभकामनाएं। आज बसंत पंचमी है, पंचमी का दिन है। आप सभी को मैं एक गीत सुना रही हूँ। अच्छा लगे तो लाइक, सब्सक्राइब और कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताना दोस्तों। जय माँ सरस्वती सदा सहाय। आज बसंत पंचमी के दिनवाई दिनवा सुहावन हो। आज बसंत पंचमी के दिनवाई दिनवा सुहावन हो। आजो दिन होला, आजो दिन होला सरस्वती माई के पूजा नवाई दिनवा सुहावन हो। माता सरस्वती के आज होला पूजा नवाई दिनवा सुहावन हो। जगमग जरेला दिया नवाही बड़ा निक लागई हो। जगमग जलेला दिया नवा बड़ा हो निक लागई हो। माई सरस्वती के होला पूजनवाई दिनवा निक लागई हो। माता सरस्वती के होला पूजनवाई दिनवा निक लागई हो। आज बसंत पंचमी के दिनवाई दिनवा सुहावन हो। आज होला माँ सरस्वती के पूजनवाई दिनवा सुहावन हो। बुद्धि ज्ञान देली सरस्वती माई आयो स्वर देली गावई के हो। बुद्धि और ज्ञान देली सरस्वती माई आयो स्वर देली गावई के हो। आजो दिन होला सरस्वती मैया के पूजनवाई दिनवा सुहावन हो। आजो दिन होला सरस्वती माई के पूजनवाई दिनवा सुहावन हो। आजू बसंत पंचमी के दिनवाई दिनवा सुहावन हो। आज मैया के होला पूजनवाई दिनवा मन भावन हो। आप सभी को अगर गीत अच्छी लगे तो कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताना दोस्तों। जय माँ सरस्वती सदा सहाय।